बताई ना बाबा सैया पर जादू बा कैले कावन चाहे मंतर मारी बाबा करी हवन तनी तनी बतिया पर सैया जाल रू तोरा भतरा के धइले बाटे रे पगली पिपरा तर के भूत तोरा भतरा के धइले बाटे रे पगली पिपरा तर के भूत। अरे बाबा कोनो उपाय करी। ठीक है बच्चा टेंशन ना लो। डिग्री मिग्री डिग्री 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 या शाबा म्यूजिक बाय जसवंत कुमार। 4 दिन भइल अभी बहरा से आइले घूमे खातिर एक दिन सैया खेते मोर गइले 4 दिन भइल अभी बहरा से आइले घूमे खातिर सैया एक दिन खेते मोर गइले रहले आव तू घूमी उ खेत के धइले बाटे ओ भूतवा चपेट के रातिया में राजा जी के निंदिया जाल टू तोरे भतरा के धइले बाटे रे पगली पिपरा तर के भूत तोरे भतरा के धइले बाटे रे पगली पिपरा तर के भूत। अरे बाबा देखी ना इनकरा के जगन्नाथ बाबू नहीं ना दैले बा। ठीक है बच्चा टेंशन नहीं लो हम है ना। सैया पे बहुते हम बनी परेशान हो बाबा जल्दी सैया पे दे दो ध्यान हो अरे सैया पे बहुते हम बनी परेशान हो बाबा जल्दी सैया पे दे दो ध्यान हो लेला बाबा से हाई भभूत हो अब लागे ना उनका के भूत हो संतोष उजाला लकी दम जाला तोरा भतरा के धइले बाटे रे पगली पिपरा तर के भूत तोरा भतरा के धइले बाटे रे पगली पिपरा तर के भूत। अब रहुए कुछ उपाय लगाई बाबा हमनी के तो हार गइल बानी जा। ठीक है बालिका कोई परेशानी नहीं आएगा।